वेलकुम डिअर रेस्टोडेंट मां आहियां सजाद हुसेमला ऐं अॼु असां क्लास नाइंथ जी केमिस्ट्री चैप्टर सेवन में डिस्कस कंदासीं इलेक्ट्रोकेमिकल सेल छाखे चइबो आहे हाणे इलेक्ट्रो केमिकल सेल ॿिनि लफ़्ज़नि जो कॉम्बिनेशन आहे हिकिड़ो आहे इलेक्ट्रो ॿियो आहे केमिकल सेल त हिकिड़ी नंढड़ी डिवाइस थींदी आहे जंहिं मदद सां तव्हां कंहिं बि करंट खे स्टोर करे रखो था उन करंट खे तव्हां वक़्त जे मुताबिक़ तव्हां उनखे यूटिलाइज़ करे सघो था यानी उन इलेक्ट्रो सेल खे असां एक्सप्लेन कयूं था इलेक्ट्रोकेमिकल सेल जा उहे असां टाइप्स बि डिस्कस कयूं था ऐं उन जे अंदरु जेको सॉल्यूशन इस्तेमालु थींदो आहे हुन सॉल्यूशन जे बारे में बि डिस्कस कयूं था त इलेक्ट्रोकेमिकल सेल खे बुक जे हवाले सां जीअं असां एक्सप्लेन करणु चाहियूं त हुनजी डेफिनेशन आहे द डिवाइस विच कंवर्ट्स द केमिकल एनर्जी इनटू द इलेक्ट्रिकल एनर्जी उहा डिवाइस जेका केमिकल एनर्जीअ खे इलेक्ट्रिकल एनर्जीअ में कंवर्ट करे आर इलेक्ट्रिकल एनर्जी इंटू द केमिकल एनर्जी या इलेक्ट्रिकल खे वरी केमिकल में कंवर्ट करे गंवर छॾे पहिरियां वारो कमु छा हुयो केमिकल एनर्जी यानी जेको हुनजे अंदरु तेज़ाबु पियो आहे उन में अंदरु जेका चार्जिंग पई आहे उहा यूटिलाइज़ कयूं ऐं इलेक्ट्रिकल काई बि शइ हलायूं असां इलेक्ट्रॉनिक काई बि शइ असां हलाईंदा आहियूं में बैट्री में जेको केमिकल वारी है, वा के है एनर्जी आहे उहा कंवर्ट थी करे इलेक्ट्रिकल में कंवर्ट थी वेंदी आहे वरी जॾहिं असां चार्ज कंदा आहियूं इलेक्ट्रिकल एनर्जी यानि बिजलीअ वारी तवानाई उनजे केमिकल में स्टोर थींदी वेंदी यानि चार्जिंग जे दौरान इलेक्ट्रिकल एनर्जी कंवर्ट थी केमिकल एनर्जीअ में इहा चार्जिंग जी डेफिनेशन

प्राइमरी सेल जो मिसालु आहे वाच वारा सेल घड़ियाल वारा सेल सैकेंड्री सेल जो मिसाल आहे असां वटि यूपीएस बैटरीस ऐं उन बाद में कुझु कैमराज़ जा सेल जेके ॿीहर चार्ज थींदा देर आर टू टाइप्स ऑफ इलेक्ट्रोड्स इन सेल सेल में ॿिनि क़िस्मनि जा शेड़ा हूंदा आहिनि शेड़ो आहे हिकिड़ो एनोड जेके प्लस वारो पासो चवंदा आहिनि ऑक्सीडेशन टेक प्लेस हिते ऑक्सीडेशन थींदी लॉस ऑफ इलेक्ट्रॉन थींदो उन बाद में नंबर सैकेंड जेको इलेक्ट्रोड आहे उहो आहे केथोड माना नैगेटिव शेडो हेयर रिडक्शन टेक प्लेस मतलब इतने एब्जॉर्ब्शन ऑफ इलेक्ट्रॉन का लॉस ऑफ इलेक्ट्रॉन बे पासे गेन ऑफ इलेक्ट्रॉन ये मिली कर रिडॉक्स रिएक्शन परफॉर्म करा बोथ इलेक्ट्रोड्स परफॉर्म द रिडॉक्स रिएक्शन ई मिली करे सेमिकल अंदर रिडॉक्स रिएक्शन परफॉर्म कराइन मतलब अधु केमिकल रिएक्शन जो पॉजिटिव से अध केमिकल रिएक्शन नेगेटिव इन हवाले सां कंहिं बि इलेक्ट्रोकेमिकल सेल जे अंदरु कुझु तेज़ाब मिक्स थींदा आहिनि त अहिड़े क़िस्म जे सॉल्यूशन खे छा चइबो इलेक्ट्रोलाइट ऐं नॉन इलेक्ट्रोलाइट कहिड़े क़िस्म जा सॉल्यूशन हूंदा आहिनि जेके असां बैटरीस में इस्तेमालु कंदाऊं या सेल्स में इस्तेमालु कंदाऊं द सॉल्यूशन वुच कंटेंट्स फ्री आइन्स अहिड़ो सॉल्यूशन जंहिंमें फ्री आइन्स मौजूदु हुजनि यानी पॉज़िटिव ऐं ॾे मूवेबल जेके आसानीअ सां पॉज़िटिव खां नेगेटिव ॾे नेगेटिव खां पॉज़िटिव ॾे मूव करे सघनि अहिड़ियूं निशानियूं हुन में मौजूदु हुजनि द सॉल्यूशन व्हिच कंटेन्स फ्री आंस एंड एबिलिटी टू कंडक्ट द करेंट ए उनकी खासियत हो बिजली क्रॉस कर सके उजली जहाँ पसराइंदड़ होजन बिजली, पस बिजली खे नहीं नहीं के क्रॉस कदड़ होजन उन सॉल्यूशन्स केलैक्ट्रोलाइट चुन में मिसाल आया है वट सल्फ्यूरिक एसिड जो एंड हाइड्रोक्लोरिक एसिड जो इतने जो फार्मूला लिखो है पे है एस टू एस ओ फोर इन जो केमिकल है सल्फ्यूरिक के एसिड ए उन खां बाद में इन खे आम नालो ॾींदा आहिनि बैट्री एसिड सल्फ्रिक एसिड इज़ ऑल्सो एस कॉल्ड बैट्री एसिड पर बैट्रीअ में इहो पाणी डाइरेक्ट न पवंदो आहे इन में कुझु पाणी मिक्स कंदा आहिनि सल्फ्रिक एसिड में पाणी मिक्स करे पोइ उन जो इस्तेमालु बैट्री में कयो वेंदो आहे प्योर सल्फ्रिक एसिड बैट्री में इस्तेमालु न, न, न थींदो आहे हाइड्रोक्लोरिक एसिड बि बैट्रीज़ में इस्तेमालु करे सघिजे थो जेके बि तेज़ाब हूंदा आहिनि उन्हनि जे मथां प्लस माइनस चार्ज मौजूदु हूंदी आहे जंहिंजे करे उहे आइन्स वारा सॉल्यूशन रहंदा आहिनि उन्हनि मां बिजली क्रॉस करे सघे थी ऐं उहे इलेक्ट्रोलाइट्स हूंदा आहिनि नॉन इलेक्ट्रोलाइट्स छा के चइबो आहे द सॉल्यूशन विच डू नॉट पास द करंट अहिड़ा सॉल्यूशन जिन मां बिजली न गुज़री सघे आर कॉल्ड नॉन इलेक्ट्रोलाइट्स सॉल्यूशन छो त इन में आइन्स वग़ैरह न हूंदा आहिनि जीअं हिन मथां प्लस माइनस आहे न इन्हनि में अहिड़ा आइन्स मौजूदु न हूंदा आहिनि तंहिंजे करे नॉन इलेक्ट्रोलाइट्स सॉल्यूशन्स आहिनि उहे कहिड़ा आहिनि भला जिन मां बिजली पास न थींदी आहे हूंदा बि लुक्विड्स आहिनि मां बिजली पास न थींदी आहे

ऐं उनखां पोइ इलेक्ट्रोकेमिकल सेल जा जेके ॿ टाइप्स मां तव्हां खे चयो त टाइप्स जेके आहिनि उहे ॿ थींदा आहिनि टाइप्स ऑफ सेल सेल जा ॿ टाइप्स थींदा आहिनि नम्बर फस्ट आहे जेको उहो टाइप आहे लेट्स सपोज़ प्राइमरी सेल प्राइमरी सेल जेको ख़ासि तौर ते ॿीहर चार्ज न थींदो नंबर सेकंड आहे सेकंड्री सेल जेको ॿीहर चार्ज थी ओके अगेन चार्ज तक इन्ह कर सोता प्राइमरी सेल के तो चार्ज कर कर ना करो एक्न इलेक्ट्रोलाइटिक सेल्स ए कुछ वोल्टेज सल इलेक्ट्रोलाइटिक सै एंड वोल्टेज सै में डिफ्रेंस है जो अस नैक्स्ट टॉपिक में डिसस क्या दिस इज ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सल एंड इट्स प्रॉपर्टीज रिलेटेड टू द कैमस्ट्री ऑफ क्लास नाइंथ थैंक्स